अरे दिलावा के तोड़ी के तू चल गईले, अरे दिलावा के तोड़ी के तू चल गईले, जोरे तोरा माई के बदल कइले, जोरे तोरा माई के बदल कइले। जी हाँ, तो आप सब कैसन बनी जाइए भैया। और आशा ना बल्कि पूरा विश्वास बा ये भैया कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। यही से हम सबके प्रणाम करतनी है भैया। आप लोग अपन आशीर्वाद हमारा ऊपर बनौले रही जाइए भैया। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, दर्दनाक, दर्द भरा बेवफाई संग यानी गम के गाना लेके आ गइल बानी है भैया। और आशा न बल्कि विश्वास बा कि अगर इस संग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अगर अच्छा से स्टूडियो में गायकी रउआ सभी कह देतानी तो पूरा हमारा भरोसा बा कि आप लोग के बीच में ई सॉन्ग जरूर बाजी है भैया। तो आप लोग जरूर ई गाना के गाई जा। अगर रउआ सब अच्छा गावो तनी जा, अच्छा बजाओ तनी जाए भैया। आप लोग के अच्छा मेटर सॉन्ग, मेटर गाना नइखे मिल पावत, तो अच्छा गाना लेवे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली जाइए भैया। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली आ घंटी के बेल आइकन दबा लिए भैया। काहे से कि इस चैनल के माध्यम से रउआ सबके बीच में बहुत ही बढ़िया प्रयास रहेला और पूरा हुलास रहेला कि रउआ सबके बीच में अच्छा सॉन्ग हमनी के लेके आई जा, अच्छा से गाई जा, बजाई जा। तो आप लोग आई जा, सुनी जा ई गाना के बोल का बाटे, गाना के मुखड़ा का बाटे, गावी के कैसे बाटे। आप लोग प्रेम से सुनी जा, भाव से सुनी जा और ध्यान लगा के सुनी जाइए भैया। तो आई जा कहे के भाव बाटे सुने के। हरे दिलावा के तोड़ी के तू चल गईले, हरे दिलावा के तोड़ी के तू चल गईले, आ जोरे तोरा माई के बदल कइले, जोरे तोरा माई के बदल कइले। एको बेरी हमारा के ना कॉल कइले, एको बेरी हमारा के ना कॉल कइले, आ जोरे तोरा माई के बदल कइले, जोरे तोरा माई के बदल कइले। तो भैया अगर इस सॉन्ग रउआ सबके अच्छा लगता, मस्त लगता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर हमारे स्क्रीन पर नंबर बाटे, नंबर पर आप लोग संपर्क करी जा। और नंबर रउआ सब नोट कर ली जा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। तो आप लोग सॉन्ग लेवे खातिर ज़रूर कॉल करी और आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में इस सॉन्ग मिल जाइए भैया। तो ज़रूर कॉल करी। फिर मिलल जी नेक्स्ट वीडियो में। थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।